चल, चल, चल। धक्का मत दो। संगवारी हो, आप मन ऐसे कभी मत करे करा कि आप मन देखो, यहाँ पे खंभा है और वहाँ पे वायर मन देखो कैसे कटे फटे पड़े हैं। आप मन बैठथो ना सावधानी से। संगवारी हो, जैसे आप मन देख सकते हो, ये रहे हमारे एंट्री गेट। और आज शिव महापुराण के छठवां दिन है। आप मन देख सकते हो, इतना भीड़ है कि पाँव रखे बर भी जगह नहीं है। तबो हमन कोशिश करत हन आप मन ला दिखाए के यहाँ के माहौल जो है हमर छठवें दिन के। और सबले ज़्यादा भीड़ तो काली रही, काली रिकॉर्ड तोड़ भीड़ रही। पूरा आप मन देख सकते हो यहाँ पे दूर से, कानपुर से, नागपुर से, महाराष्ट्र से, पुणे से लेके छतरपुर से लेके सागर, एमपी, दमोह, जबलपुर, ग्वालियर, सब जगह के आए हे श्रद्धालु मन ह शिव महापुराण कथा सुने बर। और आज छठवां दिन है, जैसे कि आप मन जानते हो। शिव महापुराण कथा में पधारे समस्त श्रद्धालुओं का हार्दिक स्वागत एवं अभिनंदन वंदन। शकल तो आप मन ला दिखत होही, डाउन हो गए हैं दोनों कोई के। एकदम पूरा। घर से निकले रहेन क्रीम पाउडर लगा के। कैसे दिखत है? आवत आवत ना करिया गेन। आवत आवत हमन पूरा करिया गे हन एकदम। वो बड़ा बना के, वो बड़ा। Blog and blog. Blog and blogger and blogger पूरा। Blogger and blogger. 10 का एक है, 20 का तीन है। 10 का एक, 20 का तीन। ओकर डुप्लीकेट नहीं भाई, पूरा ओरिजिनल किशन सैनी है। तो आप देख सकते हो, सस्ता है किशन सैनी से। अरे सस्ता सस्ता मत बोल भाई। सस्ता है किशन, आप ये मतलब अपन ना हाँ भाई, हाँ, हाँ, मही किशन सैन हरँव भाई, मही गाना गाता हूँ। भाई जा सकते कैसे? जैसे कि मोर संगवारी हो, आप मन देख सकते हो, पंडाल में जाए के जगह नहीं है, तो रोडे में ले शिव महापुराण कथा के आनंद लेवे जाथे। कोशिश करत हन हमन पहुंच जबो ब्लैक में। आप मन ला ड्रोन शॉट दिखात हन संगवारी हो। ये रहे हमर ड्रोन शॉट। संगवारी हो, एकदम जाके भी जगह वगह नहीं है, एकदम पूरा भीड़ भाड़ है, लाखों के पब्लिक में। तो आप मन देख सकते हो, इतना भीड़ हवा है कि मत पूछो। चल, चल, चल। धक्का मत दो। लइका वइका मन तो चपका गे हे, अबे भाई। जैसे कि बोल बम के नारे लगावे जाथे, लेकिन रास्ता खाली नहीं होवत हे। गर्मी अउ गर्मी मत कराओ यार। हमर दीपक भाई सुटरूम ले निकल गए। अबे, महूँ पतला हो बे। अबे, चपका जबो रे। धक्का मुक्की खा के हमन मेन पंडाल के पास तो पहुंच चुके हैं, लेकिन अंदर नहीं जा सकन। दूरिहा ले आप मन देखो। हाँ, मोरो चैनल है भाई, सब्सक्राइब करवा दे भाई। हाँ, ठीक है ना का? जीआरवी the explorer नाम से हवा भाई। धक्का मत दे रे बाबा। संगवारी हो, आप मन ऐसे कभी मत करे करा कि आप मन देखो, यहाँ पे खंभा है और वहाँ पे वायर मन देखो कैसे कटे फटे पड़े हैं। आप मन बैठता हो ना, सावधानी से बैठे करा या फिर दूरे रहे करा वो मिलने। क्या लाइट बिकाल के कोई भरोसा नहीं है आजकल, तो कृपया दूरे रहे खंभा मन से। त संगवारी हो, कोशिश तो बहुत करेन हमन पंडाल तक पहुँचे के, लेकिन हमन पंडाल तक नहीं पहुँच सकेन। वही से धक्का मुक्की खात हमन वापिस अब मायूस चेहरा लेके घर जाथन। कोशिश बहुत करे हन यार पहुँचे के। और ये देख सकते हो, इती बार आज छठवा दिन है, कल अउ ज़्यादा भीड़ रही तो अउ अच्छे से आहू। अबे दीपक, दीपक, कुछ कहीं खाए के मन करत है यार। कुकरी। कुकरी? कैसा नास्तिक है। अबे देख, सावन, दो सावन निकल जी ना हमारे, है के? है। तो हम गाँव हांका पर लो। है। तो हमारे घर कुकरी बने। हमारे घर कुकरी बने, यहाँ पर देखो। अनाउंस कर दे। तुझे देखा तो ये जाना सनम, प्यार। फ्री सुविधा है पगला। अरे यार बाबा। ए दीपक ना मोला कहीं नहीं जान दे भाई। कोनो मेर के कुछ कहीं मिलत रहिथे फ्री फोकट में खाए बर, सब श्रद्धालु मन अपन अपन मया दुलार में देवत रहिथे खाए पिए बर। फ्री चीज में बहुत घाटा थे, आप मन नहीं समझाओ, काहे कि वो बनैया मन में ही जानथे, काहे कि मैं बना के दे रहे हूँ। कैसे? तो ये मन नहीं जाने। त मित्र हो, हमन आ चुके हैं अपन पार्किंग, जहाँ हमन गाड़ी पार्किंग करे रहे हैं, लेकिन इतना भीड़ में पार्किंग करे रहे हैं तो उतना समझ नहीं आते, लेकिन अभी गाड़ी कति गए तेन समझ नहीं आते। उतना समय का पब्लिक ज्यादा रहिस ते गाड़ी कहाँ है? गाड़ी चिन्हा के बहुत। कति, कति? अब मिल चुके भाई संगवारी गाड़ी। कति रे गाड़ी? ये रहा भैया हमार केटीएम। 50 रुपये के पेट्रोल में दू बगा भाटापारा जाके आना जाना कर देथन हमन। त वीडियो में इतना ही, काली मिलबो सातवां दिन शिव महापुराण कथा में। तो जब तक के लिए इतना ही, गुड बाय, बेस्ट ऑफ लक। और एक बात और बोलना रहिस आप मन से कि ये जो दीपक है ना भाई, एकर सब्सक्राइबर जल्दी से जल्द कंप्लीट कराओ, 1 लाख पहुंचने वाला है। बस आप मन के इतना से सपोर्ट से ना हमन बहुत बड़ी स्टार बन सकथन।